तो सुग्रीव महाराज कथे, वो ताल के पेड़ हे, सात ताल के वृक्ष रिहिस हवय गा, है ना? वासुकी नाग के बेटा काय कि कथे भाई, वो बताथे हम, है ना? त ये सात ताल के वृक्ष जेन ह एके बान म सात, अब सांप ह सीधा रहिथे, नहीं रहय। सांप ह इसने रहिथे, ठीक है? माने साधारण स्थिति में अगर सांप ह मनखे सीधा सोही त सीधा सोथे, ठीक है? ओकर बाद सांप के जेन स्थिति रहिथे, जइसे पानी में सांप ल ते छोड़ देबे, सोझ रेंगथे अइसे, त कइसे रेंगथे? अइसने रेंगही, कतको पट भुइयां में छोड़ देथे। तो सांप के जेन एस आकार के डिजाइन रहिथे, उही डिजाइन में ताल के वृक्ष ह जागे रिहिस हे, है ना? अउ वो बाली महाराज श्राप दे रिहिस ओला गा। बाली ना जंगल म फल ल खाहूं अइसे कहिके टोर के रखे रिहिस हे, धो धुआ के। बाद म गिस ना तो सांप ल सूंघत देख डरिस हे ओला, त आधा फल ल खा डरे रिहिस हे, जाने गा? अउ आधा ल सूंघत देखिस, तब सांप ल सूंघत देखे हे। अब फ्रिज म कहीं जइसे कि माता राम मन कहीं सामान दे धरे हे, अब भीतरी में कहूँ छिपकली ठंडा मर गे, त फ्रिज के सामान ल खाहूं दाई हो, नहीं खावा नहीं। फ्रिज ल फेंके ले, फ्रिज ल नहीं, फ्रिज के सामान ल फेंके लागी। अच्छा, फ्रिज ल फेंकवा दी गाड़ी, फ्रिज ल नहीं लागे फेंके ला, त फ्रिज में जेन सामान हे तेन ल फेंके लागी, है ना? ठीक है, फ्रिज ल धोबे धाबे तेकर बाद फिर आने समागत देते हैं। फिर बाली कथे मूरख नहीं तो मैं खाहूं कहिके राखे रहेंव तेन ल तैं खा दे, हैं? जा जतका खाए तेन रुख जाम दे, अइसे कहिके कहि दिस गा। अउ एकरो बहुत कथा हे, वो गंधर्व आय कोनो जेन श्रापवश ये सब सांप बने रिहिस, अइसे कहिके घलो बताथे भाई। भगवान राम के हाथ में ओकर उद्धार रिहिस कहिके बताथे, है ना? तो वही, हाँ, सात ताल के वृक्ष जागिस। अब भगवान राम के परीक्षा सुग्रीव ले हे गा, ये सात ताल के वृक्ष ले एके बान में जेन ह काट दिही महाराज, तेकरे हाथ में बाली ह मरही। भगवान राम कथे, "एला प्रतीत नहीं होवत हे, अन प्रतीत ह बानी हो गे हे बाली के डर में।" तो भगवान राम कस काम करिस, वो जान डरिस, जाने गा? भगवान राम जान डरिस कि बाली के श्रापित वाला आय कहिके, त कस काम करिस, सांप ह टेड़गा बेड़गा अइसे रिहिस हे, ठीक है, आखिरी रुख के तीर म गिस अउ रुख के जरी म ओकर आखिरी पूछी रहय, आखिरी पूछी अइसे अंगठा म दबइस त सांप ह सोझिया गे, सांप सोझियाइस, बाकी बान ल ताने रहय, एके बान ल छोड़िस त सर के सातों कटा के सियावर रामचंद्र की सिद्ध होगे धन नहीं। ओसने बरोबर मकरध्वज बतइस, कहिस, अहिरावण जेन हे, तेन पांच ठन दिशा म पांच ठन ओकर दिया जलत हे। वो पांचों दिया जेन हे, एके फूंक म बुझा दिही ना, तेकरे, तेने ह वो अहिरावण के वध कर सकही, सियावर रामचंद्र की जय। यही कारण हे, जेन कारण से हनुमान जी महाराज ला, है ना, पांच ठन मुख बनाए लगिस। अब फेर सियान मन कथे, त पांच ठन मुख कोन कोन से हरे, कोन कोन मुख हनुमान जी महाराज के पांच ठन बनिस? अउ पांच ठन दिशा, त दिशा के ठन होथे? त दिशा 10 ठन होथे। अउ मुख पांचे ठन बनाए, त पांच ठन मुख कोन कोन दिशा में रिहिस होही? हैं? फेर संत मन मंथन करिस तहं गा, दिशा 10 ठन होथे धन नहीं गा, चार ठन दिशा, चार ठन विदिशा, ठीक है, एक ठन धरती, अउ एक ठन आकाश, उत्तर, दक्षिण, पूरब, पश्चिम, यह दिशा हे। नैऋत्य, आग्नेय, वायव्य, ईशान, यह विदिशा हे, ठीक है। तो हनुमान जी महाराज के पंचमुख कोन कोन हरे? तो जेन पूर्व दिशा में रिहिस हवय, जाने गा, तो पूर्व दिशा में रिहिस हवय तेन ह जइसे सूर्य के समान तेज प्रकाश हे, है ना? ओकर जेन मुख्य मुख हे तेन ह पूर्व दिशा में रिहिस हे। पंचमुखी हनुमान देखहू तेन में रही, ध्यान देहू ओला। ठीक, तो एक ठन मुख्य मुख पूर्व दिशा में, दक्षिण दिशा में जेन मुख हवय हनुमान जी महाराज के, है ना? तो दक्षिण दिशा में कोन मन रथे? दक्षिण दिशा छत्तीसगढ़ी में का कहिथे तेन ल पहिली बतावा गा, सोच सोच। एको झन बतावा तो मन गाँव भर के सब ल पहिली बतावा तो। हैं? हाँ, रक्सेल। अउ रक्सेल काबर कथे ओला? रहिथे तिहो रक्से ले, ठीक हे। अउ जेन मन ह जेकर जुबान ह कहूँ शुद्ध नइ हे, तेन ह रक्सेल नइ कहे ओला, रक्षेल कहि दिही ओला। अउ रक्षेल कहिबे त ओकर उत्तर अर्थ आने हो जाही, रक्षा करने वाला दिशा अइसे हो जाही, सियावर रामचंद्र की, ठीक हे। तो जेती बर रक्षा बर रहिथे, तो जेन ह राक्षस मन के नाश करने वाला हे, तेन मुख ल उही कोती बनाए हे, सियावर रामचंद्र की। तो हिरण्यकश्यप अउ हिरण्याक्ष दू भाई रिहिस हे, ठीक हे। तो हिरण्यकश्यप ल मारने वाला कोन हरे? तो नरसिंह भगवान हरे, नोहे गा? तो हिरण्यकश्यप ल मारने वाला नरसिंह भगवान तो दक्षिण दिशा म जेन रिहिस हवय, तेन ह राक्षस मन के नाश करने वाला, हे ना? अउ जेन भक्त हे, जेन ह शरण म आने वाला हे, तेखर दुख ल दूर करने वाला, ये स्वरूप नरसिंह भगवान के, ये दक्षिण दिशा म रिहिस हे। उत्तर दिशा म, तो उत्तर दिशा म भगवान विष्णु के बराह अवतार। तो उत्तर दिशा म भगवान विष्णु के बराह अवतार के ओकर जेन मुख रिहिस हे, तो बराह के मुख रिहिस, तेन ह उत्तर दिशा म रिहिस हे। ठीक हे, के ठन मुख हो गे अब? तीन ठन। नइ हो गे का? पूर्व दिशा, एती बइठ जावन दाई, एती बर बइठ जावन। जगह तुहरे मन बरा। लाल के ओ पार बइठो, ए पार झन आओ, खतरा हे। हाँ। अबे लाली वाला, हाँ, बस रेंगे भर के आए हे, बइठे के लाली हे। हैं? हरियर हरियर, हरी झंडी हे, तेन में बइठा। नइ का? सियावर रामचंद्र की। तो पूर्व दिशा म मुख्य मुख अउ दक्षिण दिशा म, माने रक्सेल मुड़ा, हे ना, नरसिंह स्वरूप, उत्तर दिशा म बराह के रूप, पश्चिम दिशा म गरुड़ स्वरूप, गरुड़ के रूप गा, गरुड़ के मुख। अब के ठन हो गे? हैं? चार हो गे। पांचवा दिशा म ऊपर म जेन रिहिस हवय, तेन हयग्रीव के रिहिस हे, घोड़ा के, सियावर रामचंद्र की, जाने गा? अब जेन आदमी ह हनुमान जी महाराज के एके ठन स्वरूप के पूजा करही, तो ये जेन पंच मुख हे ओखर, वो पंच मुख के जतका जतका मुख के ओखर गुण हे, वो सब के कृपा ओखर ऊपर एके संग हो जाथे। बोल हनुमंत लाल की जय। हे ना? तो हनुमान जी महाराज उही समय फेर वो पांचे ठन ज्योति ल बुझाए खातिर बर, पांचों ठन दिया ल फूंके बर, वो पांच ठन मुख ल, काबर जेन अहिरावण रिहिस हवय, तेखर म, हे ना, कोनो गुण के कमी नइ रिहिस, सब गुण भरे रिहिस हे। तो जेन जेन अवगुण, सबो गुण सकला के अवगुण हो गे रिहिस हे, रामचंद्र की। काबर आदमी के जीवन म गुण हे, अउ गुण के कहूँ दुरुपयोग करत हे, तो उही अवगुण हो जाथे। भात ल कहूँ अब्बड़ कन खा देबे, हाँ? ठीक हे, अब्बड़ कन खा देते हैं, त वो तो फायदा करही धन नुकसान करही? नुकसान करही धन नहीं? हैं? हाँ, अइसे कहाथंव मैं, सियावर रामचंद्र की, बोले टू इन वन कहिथे। भोजन घलो जिंदगी देथे, लेकिन भोजन के अधिकता हो जाथे, त उहू मौत के कारण बन जाथे। त गुण घलो ह जब अच्छा उपयोग करत हस, त वो गुण के प्रभाव ह सही पड़ही, अउ ओकरो कहूँ, हे ना, गलत उपयोग कर देस, त हाँ, त उहू नुकसान कर देथे, सियावर रामचंद्र की। तो सब गुण तो अहिरावण म रिहिस हवय, हे ना? लेकिन ओकर सदुपयोग नइ करिस, तेकर सेती ओह दुर्गुण हो गे, हे ना? माने हनुमान जी महाराज जेन हे, ओकर जतका गुण रिहिस हे, ओला नष्ट करे खातिर बर, ओ पांच ठन जे जोत रिहिस हवय ना, हैं, ओला पांचों मुख म एक कोई अइसे के फूंकिस, तेकर बाद फिर अहिरावण के वध करके, हैं, फिर भगवान श्री रामचंद्र जी, हे ना? अच्छा, ओ नाश करे के पहिली एक ठन उपाय अउ रचिस। काबर, अहिरावण जेन रिहिस हवय, तेन ह माँ भवानी के पूजा करत रिहिस हे। सबके इष्ट देवता नइ रहिथे गा? रहिथे धन नइ रहय? ते कोन सा वाला मान सकथे, दूल्हा देव धन बूढ़ा देव? साहेब बंदगी वाला बाबा जी, है ना? कोनो कोनो दूल्हा देव मानथे, हमन बूढ़ा देव मानथन, कोनो बड़ा देव कहिके घलो कहि देथे ओला, कोनो बड़ा देव मानथे, कोनो छोटा देव मानथे, नहीं मानथे का? हाँ, सबके अपन अपन मांगे के ढंग रथे, लेकिन सबके माई कुरिया म एक झन, एक झन कम से कम इष्ट देवता रहिथे। रावण के वो देवी ल मानत रहिसे, निकुंभला देवी ला, ठीक है। जैसे भगवान राम के यहाँ रघुवंश म, रघुकुल म राजा दशरथ मन ह रंगनाथ महाराज ला मानत रहिस, भगवान विष्णु ला, है ना? तब उसने